जिस जिसने बुरा संकल्प किया, बुरा कर्म किया, उसको बुरा फल मिलना ही मिलना है। क्यों? आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 16 दिसंबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है जैसा कर्म वैसा फल। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि जिस भी महात्मा अथवा दूसरे किसी ने बुरा कर्म किया है तो उसे बुरा फल अवश्य मिला है। बकरी का बच्चा कितना भी बलवान क्यों न हो, परंतु स्वच्छंद फिरेगा तो क्या होगा? अवश्य गीदड़ भेड़िए उसे खा जाएंगे। फिर ऐसी मुक्ति और भगवान देखने अथवा बनने से क्या लाभ? भगवान कोई खिलौना है क्या जो दिखाते हैं? किसी भी बच्चे से पूछो कि बुरे कर्मों का फल कैसा मिलेगा, कहेगा कि बुरा, और अच्छे कर्मों का फल कैसा मिलेगा, कहेगा कि अच्छा। यदि बच्चा भी समझता है कि अच्छा काम करेंगे तो अच्छा फल होगा, तो ये भगवान दिखाने वाले कर्म करके शांति कैसे प्राप्त कर सकेंगे? जय राम जी की। शास्त्रों के मतानुसार शारीरिक, मानसिक, आत्मिक उन्नति करना मनुष्य के लिए आवश्यक है। जय राम जी की। तारीख़ 16 डिसम्बर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे जहिड़ो कर्म तहिड़ो फल। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त जंहिं बि महात्मा या ॿिए कंहिं बुरो कर्म कयो आहे त उन्हीअ खे बुरो फल ज़रूरु मिलियो आहे। छिलो केॾो बि बलवान छो न हुजे, पर छड़वाग फिरंदो त छा थींदो? ज़रूरु गिदड़ बिगड़ खाई वेंदसि। पोइ अहिड़ीअ मुक्ति ऐं भॻवान ॾिसण या बणिजण मां कहिड़ो फ़ाइदो? भॻवान को खेॾणो आहे छा जो ॾेखारीनि था? कंहिं बि ॿार खां पुछो त बुरनि कर्मनि जो कहिड़ो फल मिलंदो? चवंदो त बुरो। ऐं सुठनि कमनि जो कहिड़ो फल मिलंदो? चवंदो त सुठो। जे ॿार बि सम्झे थो त चङो कमु कबो त चङो थींदो, त ही भॻवान ॾेखारण वारा कुकर्म कंदे शांति कीअं पाईंदा? जय राम जी की। शास्त्रनि अनुसार शारीरिक, मानसिक ऐं आत्मिक उन्नति करणु मनुष्य लाइ ज़रूरी आहे। जय राम जी की। او ڪهڙا گڻ مان سائينء جا ڳايان. ها ڳايان، هو ڳايان. او ڪهڙا گڻ مان سائينء جا ڳايان. ها ڳايان، هو ڳايان. او گڻ ڳائڻ جي لائق ڀي مان ناهيان. او گڻ ڳائڻ جي لائق ڀي مان ناهيان. او جيڪو جهڪي هن در تي قسمت تنهن جي ٺهي. او جيڪو جهڪي هن در تي قسمت تنهن جي ٺهي. او سوامي ليلا شاهه تو جن کي پل ۾ پنهنجو ڪري. هي در دعا جو آ، هي در مهر جو.